नाती खूबसूरत मंजर जागीर मोड़ ढोरनार रोड से होटल जो है होटल ठही रही है हिते जेको जो आर्ट है कला है बात है उहा कमाल जी है। उस्ताद सिकी लदो सफ़र ते वियासीं ढोरनार ॾांहुं ॾिसो ही लांडी जो अंदरूनी मंज़र है लांडी हिन में ॿी कमाल जी इहा ॻाल्हि आहे त लांडी जे अंदर खां ई सीढ़ी ॾिनी आहे उहा सीढ़ी मथे वञे थी ऐं मथे बि हिकिड़ो पोर्शन आहे जिते माण्हू आराम सां वेही सघे थो ऐं मंज़र नज़ारी यकीनन सिंध जा आर्टिस्ट ई अहिड़ो ख़ूबसूरत हुनर वारो कमु करे सघनि था। तो सां सिकी वठो छा चवंदो हिन लांडी जे मुतलिक़ तव्हां? लांडी ॾिसी ॾाढी ख़ुशी थी जी ख़ासि तौर ते हिन फन पाड़े जो जेको बि तकनीक आहे हिनखे काठ लाइ दिलि करे थी। असां ॿुधो होसीं त अटे ॾाढी काठ जा घर हूंदा हुआ ऐं काठ हिन हिते जेको आर्किटेक्चर सिस्टम हो हुनमें काठ जे घरनि जी अहमियत हूंदी हुई पर हीउ अमराणे में माना हिन क़िस्म जो होटल जेको तहवीर थियो आहे इहो हिकिड़ो माना फन जो हिकिड़ो शाहकार इख्तियार हो। महिरबानी दोस्तों असीं चाहियूं था त सिंध समूरी अहिड़ी ख़ूबसूरत हुजे सुहिणी हुजे ख़ुशहाल हुजे ऐं मज़े वारी ॻाल्हि आहे त हिन लांडी जे पोयां हिन होटल जे पोयां हीअ सरसब्ज़ बनियूं आहिनि ॿार आहिनि खेत आहिनि ऐं अहिड़ी असीं सिंध सरसब्ज़ ऐं ख़ुशहाल सिंध हसीन सिंध चाहियूं था असांजे महबूबनि जहिड़ी